कौने करा Music by Nawal Tiwari. कौने करा 4 बजे भोरावा में चले जाला दौरे अरे कौने करा 4 बजे भोरावा में चले जाला दौरे अरे कौने करा कौने करा आ नाही भरले बाड़ा भरावा कौने करा हो नाही भरले बाड़ा भरावा कौने करा 4 बजे भोरावा में चल जाला दौरे अरे कौने करा कौने करा आ नाही भरले बाड़ा भरावा कौने करा हो नाही भरले बाड़ा भरावा कौने करा संगम रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। कवनो खेलता रखेला हमके बताव ना तो होई झमेला मैं हरी के नाते जानल बाटे धरा मावा अरे कौने करानवा कौने करानवा आ नाही भरले बाड़ा भरा कौने करानवा हो नाही भरले बाड़ा भरावा कौने करानवा Music by Nawal Tiwari. पियाऊ विकास तोहर नीक नाई राधा बा खाता रहे तना तबो दे भइले आधा बा पियाऊ विकास तोहर नीक नाई राधा बा खाता रहे तना तबो दे भइले आधा बा प्रेमी जाए करन कहे माने लो कहानवा अरे कौने करानवा कौने करानवा आ नाही भरले बाड़ा भरावा कौने करानवा हो नाही भरले बाड़ा भरावा कौने करानवा रिकॉर्डिंग बाय प्रीतम राज।